देखो कितना बढ़िया मंदिर की शुरुआत हुई है। न्यू बोल्या, भाई इसका वो रह रहा है ऊपर का, या चोटी रह रही है यारी, गुम्बद रह रहा है। मैं भाई गाम राम हो है, गाम ना की मुश्किल है। ये वो हिंदुस्तान है जो भावना से भरया हुआ है, श्रद्धा से भरया हुआ है, बशर्ते कि जगाणे की जरूरत है। मगर 4 करोड़ कावड़ उठी थी, 4 करोड़ कावड़ आले सारे हिंदुस्तान में गए थे। कोई गवर्नमेंट की, कोई सरकार की, बगैर कोई व्यवस्था सहायता के आम जन ने 4 करोड़ आदमियां की व्यवस्था करी। ना को भूखा रह्या, ना को तिसाया रह्या, सबकी कावड़ झूली। कितने शिविर लगाए, ये भावना को दर्शाता है। बोल शंकर भगवान की। जय हो। मगर ये तो वो देश है, इतना भावनात्मक देश है। 14 साल खड़ाम राज करके वो धरती है ये, और धरती पे ऐसा कहीं संभव नहीं है। राम बनवास में चल्या गया, भरत गद्दी पे ना बैठ्या, जंगल में जाके न्यू बोल्या, राम के तो तू चाल ना तेरे खड़ाम दे दिए। अर भाई के खड़ाम ल्या के अर अयोध्या के सिंहासन पर धर दिए। 14 साल खड़ामां नै राज करया सै। बोल भगवान रामचंद्र की। जय हो। ओ धरती है ये, ये दानियों की धरती है, ज्ञानियों की धरती है। दान के विषय में कितने जिक्र हैं। इसे इसे ऋषि दधीचि के से हुए जिसने अपने हाड भी दान कर दिए। क्यों करे? क्योंकि राक्षसों का और देवताओं का युद्ध होता था। देवताओं ने अपने हथियार दधीचि ऋषि के आश्रम में छुपा दिए। न्यू बोले, महाराज, जरूरत पड़ेगी ना, युद्ध होगा जब ले लेंगे। इब दधीचि ऋषि राक्षसों का बोलबाला था, समय घणा बीत गया। उन्नै सोच्या, कदे राक्षस अटैक कर दें आश्रम पर ही, हथियारां नै भी ठा ले ज्यां। वो पीस पीस के, पीस पीस के सारे हथियार पी गया। पी गया, कदे वो घेसड़ा बाज्या नहीं। जब यो देवासुर संग्राम होया राक्षसों का अर देवताओं का, जब देवता आए, न्यू बोल्या, ऋषि जी, म्हारे हथियार दे। न्यू बोल्या, हथियार तो मैं पी गया। न्यू बोल्या, हाय, इब हम क्यां तै लड़ां? न्यू कहा, उन्नै अपने हड्ड दान कर दिए। न्यू बोल्या, भीतर हैं, इन हड्डां के हथियार बणा लेणा। बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। न्यू कहा, छोरे की बलि मांग लेणी, मोरध्वज नै छोरा ए चीर दिया। के दान की बात सै, ये तो गाम राम सै भाई, इसनै तो कितना ही भी बड़ा बणा ल्योगे। न्यू बोल्या, देख, दानियां के जिक्र है। अमृतसर पंजाब में राजा अम्ब राज करे था नी, उड़ै एक बाबा आ गया अर आके बचन भरा लिए। अर बचन भरा के न्यू बोल्या, महाराज दान कर। न्यू बोल्या, बोल। न्यू बोल्या, तेरा सारा राज दान में दे। एकदम त्योर पाट्या। न्यू बोल्या, बाबा के करेगा तू, के मांग्या है तन्नै यो? न्यू बोल्या, भाई बचन भर राखेंगे तो वचनहारी हो ज्या, अर ना सारा राज दान में दे। न्यू बोल्या, महाराज मैं मेरी धर्मपत्नी से पूछूंगा, राणी से, वा मेरी आधे अंग की साझी है, वा कहेगी तो बात बणेगी, अर ना तो बाबा नहीं बणेगी, क्योंकि मैं आधे राज पर मेरा हक, आधे पर राणी का है। न्यू बोल्या, भाई ल्यूंगा तो पूरा ना, आधा नहीं ल्यूंगा, घरां बूझ ले। घरां गया, उदास चेहरा देख्या नी। राणी न्यू बोली, महाराज, उदासी का क्या कारण है? न्यू बोल्या, सितम हो गया। के सितम हो गया? एक बाबा आ गया अर बचन भरा कर सारा राज मांग लिया। न्यू बोली, महाराज फेर? न्यू बोल्या, तेरी के सलाह सै? न्यू बोली, वाह वाह महाराज, तू मेरी सलाह बूझण आया है। धन हो क्यां खातिर सै, क्यां खातिर हो सै? हाँ। दातार को धन दिया राम ने। इस दुनिया के बांटण ने। और मेरे पति तनै राज दान करया जगह कड़ै नाटण नै। दातार को धन दिया राम ने, अरे दुनिया के बांटण नै। ओए मेरे पति तन राज दान करया जगह कड़ै नाटण नै। दातार को धन दिया राम ने, ओ दुनिया के बांटण नै। ओ मेरे पति तन राज दान करया जगह कड़ै नाटण, जगह कड़ै नाटण नै। महाराज, क्या संग में ल्याया था जो लुट जाएगा? के गेल्यां ल्याया था जो लुट जाएगा? सब यहीं पे मिल्या था, यहीं छूट जाएगा। जित्ते जी करया जा इतना कर जा। अर सुण लो, दान, दान इसा लाले जणु बो दिया, जो बो दिया वो फेर जाम्या होगा। ज्यूकर घर तै 50 किलो गेहूं ले जा सां अर बो द्यां सां, अर फूट के जाम के 50 मण हो जा सै। करया हुआ दान न्यू लाले वो बो दिया, सहंसर गुणा होगा, फेर जाम्या हो सै। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। वे आज तलक मन्नै कही नहीं। आज तलक मन्नै कही नहीं। आज बात कही सै ताजी। के बूझण की मेरी जरूरत, हाँ। मैं आधे अंग की साजी। जो बालम की दास स्त्री, नहीं वचन तै बाजी। कुण सी मर्जी पति आपकी, उसमें मेरी राजी। कुण सी मर्जी पति आपकी, उसमें मेरी राजी। जो धर्म कर्म नै जाणे सै। धर्म कर्म नै जाणे सै। राण्या रे पाटण नै। दातार को धन दिया राम नै, दुनिया के बांटण नै। मेरे पति धन राज जगह कड़ै नाटण नै, जगह कड़ै नाटण नै। टीटू सरपंच साहब हमारे भाई हैं, साथी हैं, 500 रुपये और बहुत सारा इनाम, पहले बार बार धन्यवाद। न्यू बोली महाराज सुण, तेरा तो राज्य मांग्या सै। हाँ, न्यू बोल्या राज मांग्या सै। ई धरती पे इसे इसे दानी होए जिननै अपणे शरीर का भी दान कर दिया। न्यू बोल्या राणी, इसा कौण हो गया? न्यू बोली देख, राजा शिवी का उदाहरण दे दिया। न्यू कह है, राजा शिवी के दान का रुक्का पड़ रहा था। अगन देवता और इंद्र देव आपस में बतलाए, न्यू बोले भाई इसकी परीक्षा लेंगे। इंद्र तो बण गया बाज अर अगन देवता बण गया कबूतर, अर वो कबूतर के पाछे बाज पड़ लिया, अर वो मायावी कबूतर आके राजा शिवी की साथल पर बैठ गया। अर बाज आया नहीं, राजा न्यू बोल्या डट भाई। न्यू कहो बाज न्यू बोल्या महाराज छोड़ दे, मेरा शिकार है ये। न्यू बोल्या भाई इसने अपने प्राणों की रक्षा के लिए मेरी शरण दी है, मैं इसने नहीं छोड़ूंगा। न्यू बोल्या मैं भूखा रहा महाराज, मैं के खांगा, मेरा शिकार तू न्यू कह मैं नहीं दूं। न्यू बोल्या इसके बदले में और मांग ले किमे मैं, ओ मिलेगा। न्यू और किसी जीव नै ल्या दूंगा। न्यू बोल्या वाह, इसनै तो बचावेगा और दूसरे जीव नै देगा, कित का न्याय है भाई? न्यू बोल्या और? न्यू बोल्या सही न्याय करे के? न्यू बोल्या फेर इसके बदले में तू अपना मांस दे दे। हाँ, राजा न्यू बोल्या भाई मेरा ले ले कितना है। न्यू बोल्या भाई बेईमान नहीं हूँ, मेरे शिकार के नै तोल ले, एक पालड़े में एक पालड़े मांस धर दे, इसके बराबर का दे दे। न्यू कह है, पालड़ा वो तराजू गाड़ दिया, एक पालड़े में कबूतर रख दिया अर राजा शिवी नै अपना हाथ काट के चढ़ा दिया। पर मायावी कबूतर था, पालड़ा हिल्या ए नहीं। फेर एक टांग काटी, दूसरी टांग काटी, वे भी चढ़ाई, हिल्या ए नहीं। आखिरी में न्यू कह गर्दन काटण नै तैयार होया, खुद देवता नै आके हाथ पकड़्या, पिया जी इसे इसे दानी होए, के कहाणी है? ओहो। ओए इंद्र अग्नि दोनों मिलके, ओ इंद्र अग्नि दोनों मिलके आपस में बतलाए। बाज कबूतर रूप बणा के लेण परीक्षा आए। कबूतर बैठा जड़ में जाके बाज रूप मंडराए। श्राप देण नै बाज त्यार हुया, शिवी राज घबराए। श्राप देण नै बाज त्यार हुया, शिवी राज घबराए। अरे मांस काट के दे दिया उसनै। मांस काट के दे दिया उसनै। खात्या अर शीश काट। दिया राम, दुनिया विजय सिंह मंदिर के सेवक हैं, मेहरू नगर से 100 रुपये का इनाम दिया, बार बार धन्यवाद। Our new बोले, महाराज, सारा देश उन्नै दानी कह, उनका जिक्र सुन ले किसका? एक त्रिशंकु का बेटा राजा। ओ, त्रिशंकु का बेटा राजा। हरिचंद दानी बारा। सत के कारण चाल पड़्या, वो तारण कर्ज उधारा। लड़का राजा राणी न्यारे, लागे करण गुजारा। काशी जी में रहते रहते होण लग्या निस्तारा। ओ काशी जी में रहते रहते होण लग्या निस्तारा। सारी काशी सुरग पहुंचाई। ओ सारी काशी सुरग पहुंचाई। कोई रहा नहीं छाटण में। दातार को धन दिया राम, अरे दुनिया के बाटण में। मेरे धन राजधान, जगह करे नाटण, जगह करे नाटण में। अरे हम तो किसके गम में मारा? बाजू ना। अरे गम में मारा, ओ ये कहानी सही। ओ किसने तोड़ा अरे दिल हमारा, ओ किसने तोड़ा अरे दिल हमारा, और ये कहानी सही। हम तो किसके अरे गम में मारा, ओ ये कहानी सही। आखिरी कली में इसा दानी दिखा दिया। न्यू बोले, महाराज सुणे, राय साहब का भजन है। जगदे पवार का उदाहरण दे दिया। न्यू कहो, जयचंद की फौज में लाग गया था घर, तो बाबू तै किमे मनमुटाव था, वो छोड़्या था, वो जयचंद के नौकरी लाग गया था। अर सभा में नाच गाणे के लिए कंकाली भाटण बुला ली, अर कंकाली भाटण नाच गाणा करे, अर जगदे पवार पहरे पे खड़्या। एक निशानी बताई, जगदे पवार का हाथ गोड्यां तले था, इतने हाथ की लंबाई थी। ये सांवत के लक्षण होते हैं, महापुरुषों के लक्षण होते हैं। अर्जुन के दोनों हाथ गोड्यां तले थे, जैसा लेख बतावै सै। अर जब निशानी देखी, कंकाली भाटण ने पर्दा कर लिया। राजा न्यू बोल्या, भाटण, के बात सै, किस तै पर्दा करे सै मेरी सभा में? न्यू बोली, महाराज, महापुरुष है, दानियों के लक्षण हैं, एक महापुरुष आपकी सभा में है। न्यू बोल्या, वाह, मेरी सभा में मेरे तै बड़ा महापुरुष और मेरे तै बड़ा दानी है? न्यू बोली, महाराज सै, उसके लक्षण बतावै हैं। न्यू कहे कि गुस्से में आ गया जयचंद, अर एक चांदी का थाल था, वो फेंक के न्यू बोल्या, जा, वो दानी का दान ही थाल में घला ल्या, अर मेरा भरी सभा में वचन है, वो जो दान करेगा मैं उससे चार गुणा कर दूंगा, फिर बताइए बड़ा दानी कौन है। अर वा चांदी का थाल लेकर जगदे के आगे खड़ी, न्यू बोली, जगदे, इसमें दान करे, अर ना तेरे कुल पे बट्टा है। वो न्यू बोल्या, रे पागल, ये राजा है, मैं इसका सिपाही हूँ, मेरा इसका क्या मुकाबला, यो चार गुणा के 100 गुणा भी कर देगा। न्यू बोली, तेरे खानदान पे बट्टा है, कोई न कोई सा दान कर जिससे राजा का मुंह मुड़े। न्यू बोल्या, के कहे राजा? न्यू कहे, वो इसमें दान घला ल्या, जो दान करेगा उस तै चार गुणा कर दूंगा। न्यू बोल्या, सुन ले, दो गुणा भी कर दिए तो मेरे मुंह पर थूक दिए ना उसके पर थूक दिए। न्यू बोली, पक्की बात है। न्यू कहे, उस योद्धा ने ले के तेगा अपना सिर काट कर थाल में धर दिया, जा, चार गुणा करे था, दो गुणा करके दिखा देगा। ऐसे ऐसे दानी होए महाराज, तू क्या मुहूर्त कर रहा है? उदय दीपक का बेटा राजा। ओ, उदय दीपक का बेटा राजा। ओए उदय दीपक का बेटा जगदे, जिसने मिल्या जसोटा। कन्नौज शहर में डेरे लगे, जयचंद राजा खोटा। धनपत सिंह उड़ै तेग गाड़ दी, राव देख के लोट्या। दान चौगण जगदीश, जयचंद ने बेरा ओट्या। दान चौगण जगदीश, जयचंद ने बेरा ओट्या। उन शीश काट के दान करया। शीश काट के दान करया। उस कंकाली भाषण पाताल कू धन दिया दुनिया के पाटण नै। ओ मेरे पति धन राजदान करया, जगह करे ना बोल, बोल बालाजी महाराज की जय हो।